ए, जय हो बड़का दाई, जय हो तोर, कुकरी खाबो झोरेच झोर, भोभला पाँव पखारे तोर, जय गंगा। अरे हाव यार ठेलका, तोर हाथ में तो मोर डौकी के पावर हे, मोर डौकी घलो इसने कुकरी रांधथे त अंगरी ले चाट चाट के खाथों मैं। तोर डौकी ह तो छेछन खोदली हे बे भुसुर भैया, साग में छेछन घलो ला खोदल के डारत होही, तभे अंगठी ले चाट चाट के खाथस तैं। चुप बे खुबू, साले तैं तो भारी होशियार हस रे। बने तो कहत हे बे, तोर डौकी ह नाक के छेछन खोदलत रथे, अउ तैं ह दिन भर कुला खजवात रथस। अब खजवाही कुला ह त नइ खजवाहूं बे, तोला खजवाए के शौक हे त तैं ही खजवा दे। चुप। भैया गा, भैया गा, तुमन एती झगड़ा होवत हा, ओती कुकुर ह सब कुकरी ला करहइया सुद्धा धर के लेगत हे। लुई, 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 लुई। अबे साले, तहूं नानकन बात में टेंशन लेथस, हो जाही ना बे तोर समस्या के समाधान। बेचा जाही ना यार तोर धान ह, मैं करहूं तोर प्रॉब्लम सॉल्व। अरे वो सब तो ठीक है भाई, लेकिन अब का लेकिन वेकिन करत हस बे, अब का समस्या होगे तोला? खात रहेंव भात, दाई के बाल आगे, दिसंबर सिरागे अउ नवा साल आगे। अरे हव यार भोभला, काली तो नवा साल हे। सही में यार, कब 2025 ह शुरू होगे, खतम भी होगे, साले ह पतेच नइ चलिस। हव यार, नवा साल में दरी ना सोचे हंव अपन अंदर के सब बुराई ला खतम करके अच्छा अच्छा काम करहूं। भाई के रहे दे बे तोर डौकी चोचला ला। साले आधा उमर तो इही सोचे में निकल गे कि नवा साल ले ये नइ करंव, नवा साल ले वो नइ करंव, नवा साल ले ये करहूं, नवा साल ले वो करहूं। त साले टुरा ये सब सोचे ले नइ होय, करना भी पड़थे। करहूं न यार भाई ठेलका, काबर नइ करहूं? दिखत हे रे साले कतका करइया हस तें, हर साल के तो तोर इही डौकी रोना रथे। अबे सब बात ला हटावा, मोर बात में ध्यान ला लगावा। काली नवा साल हरे, त नवा साल में नवा धमाल अउ नवा पिकनिक अउ कुकरी पार्टी करना हे। का विचार हे तेला बतावा? अरे मोर तो पूरा विचारेच विचार हे भाई, फेर मोर विचार नइ हे यार। ये दे इसने में तो मजा नइ आय ना यार। अब फेर तोला का समस्या होगे बे? पैसा बे, पैसा, पैसा के समस्या हे। मोर धान अब बेचात नइ हे त पूरा समस्या ही समस्या हे। कुकरी पार्टी करबेच करबो अब, त पैसा कहाँ पाहूं मैं? तोर बड़का दाई के रहत ले तोला का के टेंशन हे बे? तोर बड़का दाई ह तो पैसा के खजाना हे। 1000 कहिबे त 2000 निकलही, कइसे रे भुसुड़? तोर सही बड़का दाई हमरो घर में रहतिस न बे भोभला, त पैसा के टेंशन उही दे खतम हो जातिस। दुनिया ल तुरते खरीद लेतेंव। ये दे, कल्लू घलो आगे अब। अरे का प्लानिंग चलत हे यार तुंहर मन के? अरे कल्लू, काली नवा साल हे ना, त कुकरी पार्टी के पिकनिक के प्लानिंग चलत हे, तहूं जाबे के नहीं बता। अरे वाह यार, महूं सोचतेच रहेंव नवा साल में कुकरी पार्टी करबो कहिके। अरे जा ना, बने सोच के आबे तबे। अरे पिकनिक ला सोचत रहें कथंव रे दतवा साले, कुछ भी बोलथस। त सुन ना भाई ठेलका, महूं जाहूं यार, मोहाय तरिया के पीछू में जाबो अउ दबा के कुकरी खाबो। अबे ओती नहीं जान यार, सब तरिया नहइया मन बाहिर डहर जाय रथे, कुकरी जादा तो ये बस सही। लीलागर नदिया के तीर में जाबो। अरे त लीलागर नदिया के तीर में त अउ हगइया मन जाय रथे बे, ओती का हागे खाय जाबे? साले बने कुकरी खाय ल जाबो कथन त तुमन हागे खाय वाला जगह देखथव बे। वाह रे साले, तोर हिसाब से तो हमर गांव में पिकनिक लायक जगह ही नइ हे फेर तो। हवय ना यार, पिकनिक लायक जगह कइसे नइ रही? हमर गांव के अमरैया ला तो भुला गे तुमन सब के सब। अरे हव यार, अमरैया ला तो भुलाइच गे रहेन। त फेर ना अमरैया ला फाइनल करथन। मैं एकदम फाइनल करत हंव भाई, अमरैया ही जाबो। वो सब तो ठीक हे भाई, लेकिन मोला तो बड़का दाई करा पैसा मांगे ल परही ना। चल रे कुकुर साले, मर जात हस, मैं जाहूं तोर संग म तोला पंदोले बर, तैं पैसा मांगबे अउ मैं तोर संग म खड़े रहूं। अरे बनिच जाही यार, फेर खड़ेच बस झन रहबे यार ठेलका, मांगे घलो लागबे मोर संग म। अरे हव ना बे, अरे चल त फेर जल्दी चल। लेवा भाई भुसुड़, तुमन कल्लू दूनों जावा अउ सब बर्तन भाड़ा अउ सामान के लिस्ट ल बनावा अउ रेडी करके राखा, हमन आवत हन। हव ठीक हे भाई ठेलका। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। ए चाउर ला पाछीने अउ बर्तन ला मांजे बर। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। बड़का दाई, ए बड़का दाई, अरे, अरे सुन तो वो। का होगे रे छुट्टा? मार चिचिया डरत हस, आगे रे छुछुवार के, बिहनिया के निकले निकले 1:30 बजे आत हवस। एती घर के सरी काम बुता परे हे, तोर बबा आही का रे सरग ले बुता करे बर? देखे रे भाई ठेलका, कतका प्यार से बड़का दाई कहे हंव, साले ला अतका प्यार से कुकुर घलो ला कतेंव न रे, त गोठियाय ला सीख जातिस। फेर मोर बड़का दाई के तो गारी गुप्तान देहे बिना ओखर भाते नइ पचे। एकरे ले तोर फटथे हा ना बे पैसा मांगे बर। अब बोलबे रे भोभला, एक घाव बड़का दाई कहे तहन होगे, का बात हे तेला बता रे। देखे रे भाई ठेलका, एकरे ले मोर पोटा ह थर थर कांपत रथे रे, बड़का दाई करा पैसा मांगे ले। तैं कुछु बोलबे धन चुपेच रबे रे रोगहा। मोर छयो अंगरी म तोर पइयां लागत हंव मोर बड़का दाई। खुशी रहा, जियत रहा रे रोगहा। अरे आशीर्वाद ला तो कम से कम बिना गारी के दे दे कर वो मोर बड़का दाई। देखत हस रे ठेलका मोर बड़का दाई के मया ला, इसने मया करथे मोर बड़का दाई ह मोला। ले न बे कुछु नइ हे, दू चार ठन अउ गारी खा ले कर। त सुन न बड़का दाई, तैं गारी नइ देते ना त तोला एक ठन बात बोलतेंव वो। बोल न रे रोगहा, मार ललहा डारत हवस, मैं तो जानत हंव कुछु खंगेच होही तोर। ए दे देख, गारी मत देबे कहत हंव ना, फेर तभो ले गारी देत हवस, इसने म का बोलहूं मैं ह? ले रे छुतहा, नइ गारी देंव। इसने बने लागथे मोला। त सुन न बड़का दाई, एको दू चार सौ रुपया दे देना वो, मोर संगवारी मन संग पिकनिक जातेंव वो, नवा साल के कुकरी पार्टी करतेन। बेर्रा टूरा, एकरे ले ललहा डारत हस रे, एतका बेर ले बड़का दाई, बड़का दाई कहिके, धान पान ह बेचाय नइ हे, तोला कुकरी पार्टी करना हे, 1 रुपया नइ दंव मैं, 1 रुपया। देखे रे भाई ठेलका, मोर बड़का दाई ह तो मोला 1 रुपया के लायक घलो नइ समझय। बने तो समझत हे बे, तोला दुकान म बेचबो तभो दुकानदार ह फुग्गा घलो नइ दिही तोर बल्दी म। अब तहूं दोस्ती म गद्दारी करबे बे ठेलका, साले पइसा मांगे बर संग देहूं कहत रहे, इसने संग देबे रे? अरे इसने गारी खवा के संग नइ दंव भाई, मैं तो मार खवा के संग देहूं। साले तोर जइसे दोस्त रहे ले तो दुश्मन ही अच्छा हे रे, मार खवा के संग देबे रे कुकुर। ले ना बड़का दाई दे देना वो, एको दू चार सौ रुपया बस के तो बात हे। तैं तो अउ रे ठेलका, तुमन दूनों संगी ना एके जइसे हवा, एक झन ह चड्डी हे अउ एक झन ह ओखर नारा। मैं आज पइसा नइ मांगत हंव बड़का दाई, पइसा के रूप म ना तोर आशीर्वाद मांगत हंव। जब मैं नानकन लइका कस रहे हंव ना, त मोर बर चड्डी, पैंट, कुर्ता लेत रहे, खाए खाए बर पइसा देत रहे, अउ अभी मोला पिकनिक जाए बर पइसा नइ देथस। बस मोर सिर म तोर उही पुराना पइसा वाला हाथ रख देना बड़का दाई। तोर पइया लागत हंव मोर बड़का दाई वो, तोर पइया लागंव, पइया लागंव, पइया लागंव मोर बड़का दाई वो। चुप रे बेर्रा टूरा, पइसा दिही कहिके पूरा ललहा डारत हवस। आजकल के लइका मन सिरिफ कुकरी दारू पार्टी म भुलाय हे दाई, कोई पइसा कौड़ी नइ दंव मैं तोला। कुकरीच खाना हे ना त जा घर म ले आ अउ रांध डार अउ खा डार, नइ धरंव मैं पइसा वइसा। अब एतके कन अत्याचार झन न कर वो बड़का दाई, तोर चोटी थोली ले निकालबे ना त लाखों रुपया झरही माँ कसम। ले ना वो बड़का दाई, दे देना वो पइसा तोर नाती ला, तहूं तरसा डारत हस निपोर, घर म तो रोजेच खात रथन कुकरी ला, आज संगी संगी मिल के खा लेबो भाई। अच्छा ठीक हे, पइसा तो देहूं फेर। अरे माँ कसम! हे, जय हो बड़का दाई, जय हो तोर, कुकरी खाबो झोरेच झोर, भोभला पांव पखारे तोर, जय गंगा। अरे जय हो बड़का दाई, जय हो तोर। अबे पहिली बड़का दाई ह का कहत हे तेला तो सुन ले रे दतवा, तहले खुश होत रबे। ले ना तब बड़का दाई बता ना का कहत हस तेला। पइसा दे बर तो देहूं, फेर एक ठन मोर शर्त हे, काली घर के सफ्फा बूता काम, रंधना कुटना, गोबर कचरा सफ्फा ल करे ल पड़ही। अरे ले ना बड़का दाई, वो तो मोर डेरी हाथ के काम हे, वो ओला तो उइदे कर देहूं। अउ कुछु बात होही तेला बता। देख रे भोभला, तैं पिकनिक जाए बर तो जात हस, उहां सिरिफ कुकरी बस खाबे, दारू नइ पियस, तोला मोर कसम हे। ओके बड़का दाई, जय महिष्मती दाई। तैं कसम देबे अउ मैं दारू पी दूं, अइसे हो सकत हे? ओ ना, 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 नइ हो सके बड़का दाई, नइ हो सके वो। ए ले धर 100 रुपया। बस 100 रुपया वो, एतका म तो एक ठन पौवा घलो नइ आही वो बड़का दाई। का कहे रे रोगहा? पौवा, एक पौवा घलो कुकरी नइ आही एतका म तो कहत हंव वो बड़का दाई। एको 100 रुपया अउ छिटकार देना वो बड़का दाई अपन नाती ऊपर वो। ए ले धर रे रोगहा टूरा। ए राजा जी। कहूं पी के बस घर तो आत हस, तहल बतात हंव तोला, तैं कुकरी के हाड़ा ल चुचरबे, मैं तोर हाड़ा ल चुचर देहूं। Thank you बड़का दाई, thank you वो। अरे ठेलका मजा आ जाही यार, चल तो फेर चली। अरे चल रे भाई रे, चल रे। मोला मया दे दे गोरी ओ, मया करे बर। देखे रे ठेलका, ए भुसुड़ अउ कल्लू के तो अभी ले अता पता नहीं। साले मन ला 36 घा चेताए हंव, बिहनिया 7 बज के 45 मिनट म बाबूलाल के दुकान में आ जिहा कहिके। ले न बे, आ जाही, तहूं साले कहां मेर के हड़बड़ेच हस। अरे अउ कतका बेर आही त फेर बे, 1 घंटा हो गे अगोरत अगोरत, अभी ले अता पता नहीं हे। चुंदिया चुंदिया के मारतेंव साले मन ला आतिस त। कस बे भुसुड़, अभी टाइम मिलिस हे तुमन ला बे? अरे पौवा के जुगाड़ म लगे रहेंव भाई, उही म थोड़ा टाइम हो गे यार, कइसे करबे? पौवा बर टाइम लगिस तेन ह ठीक हे, अउ कुछु म टाइम लगाए रहते ना, तो कुकरी के जगह तुही ला रांधे रहतेंव आज करहिया म। सब सामान मन ला रेडी करके राख डरे हव बे? कुछु सामान ला भुलाए उलाए थोरी हवत हव? एकदम रेडी हे मोर भाई, एकदम। भैया गा, भैया गा, तुमन कहाँ जात हवा गा? अबे यार, तोर भाई ह हर जगह टपक जाथे बे ठेलका। अबे हमन घूमे जात हन बे संगी संगी मिलके। जा तैं घर जा, दाई खोजत होही तोला। महूं जाहूं भैया तोर संग म घूमे बर गा। चुप बे, लइका मन नइ जाय, जा तोर संगी मन करा खेलबे, आन दिन लेगबो तोला। हाय भैया, महूं ला लेग ना तोर संग म गा, हाय गा। अरे बाद म लेगबो ना बे तोला, आन दिन, बाद म जाबे तहां। मैं नहीं गा, आन दिन नहीं, अभीच लेग, अउ नहीं लेगबे ना त फेर इच करा घुलन घुलन के रो देहूं, हाँ। ले ना रे खुबू, तैं बाद म जाबे ना भाई, आ लेबो तहां ले। त चुप तो बे भोभला भैया, पहिली मोर ठेलका भैया से मोला निपटन दे। साला लइका तक भोभला डांड़ ला दबा देथे रे ठेलका, भोभला डांड़ के दबदबा तो इसने खतम हो जाही लगत। तैं ह लेगबे धन नहीं गा भैया, अभीच्चे बता मोला, अभीच्चे। अरे बाद म जाबे कहत हों ना बे। महूं ला लेग ना गा भैया, महूं जाहूं तोर संग म कुकरी खाए गा नवा साल म। ले चुप भाई रे, चुप रे, चुप, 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 लेगहूं, लेगहूं भाई, लेगहूं रे, खुबू लेगहूं। ए, सही म लेगबे ना भैया, रोंटाही झन करबे हो। हाँ ना बे, लेगहूं तो कहत हों, साले पिकनिक जाए के चक्कर म सट ले उठ गे, घुलन घुलन के रोतेच नहीं रहते बे। ले ना त कहत हस त फेर घुलन जात हों। चुप बे, चुपचाप रही अब। ये, हमू जाबो रे अब कुकरी खाए बर। ये। हाँ बे कल्लू, सब सामान मन रेडी हे कहत रहे हव बे, कहाँ हे सब सामान मन? ए दे, ये बोरी म तो सब बर्तन, भाड़ा, चाउर, दार, हरदी, मिर्चा, सफ्फा जोरा गे भाई। कुकरी ला बने खोभिया के धरे रबे बे भुसुड़, उड़ियाही त तोही ला भूंज के खाबो, बता देथों। बने कुकरी ला कटवा के लाए रहता त साले हो सौघे धर के ले आए हवा। सौघे लेबे त सस्ता पड़थे न यार भोभला, तहूँ समझस नहीं। तहाँ उहाँ अमरैया म तोर बाबू ह पूत के आही ना बे कुकरी मन के पाँखी ला। तोर रहत ले हमन ला काय के टेंशन रही यार भोभला। हाँ, 200 रुपये मिलाए हँव बेटा, समझे ना? हाँ, सब झन ले जादा पैसा देहूँ मैं, कुछु बुता नहीं करँव, सिर्फ ऑर्डर बस देहूँ। अउ बुता म सिर्फ एक्के ठा बुता करहूँ, खाए वाला, समझे बे घोंचू? लेवा चला बे, अब टाइम पास झन करा, चला सब सामान ला पकड़ाओ, चला जल्दी। त सामान मन ला तो पहिली ले खोभिया के धरे हन भाई, चला ना तो फेर। चला रे। ए राजा जी, एकरे तरह। कुछु सामान ला भुलाए थोरी हवा बे कल्लू? अरे नहीं भुलाहन भाई रे, कुछु ला नहीं भुलाहन। साले हो भुलाए हुए तो तुही मन जइहा ले बता देथँव। अरे त टेंशन मत ले ना यार भोभला, सब सामान ला धर डारे हन। कुकरी ला बने खोभिया के धरे रबे रे भुसुड़, उड़ावे झन। आज नवा साल के पहिली दिन हे, कुकरी ला अइसे रांधबो ना कि साले गांव के कुकुर मन के घलो ना सूंघ के पेट भर जावय। हाँ भाई ठेलका, एकदम सही बात कहे यार। हाँ भाई, फेर कुकरी के कलेजी मोला ही मिलना चाहिए, बता देथँव। अगर मोला कलेजी नहीं मिलही ना, त बीच रद्दा ले वापस चल देहूँ। तुरते खसक ले त, अभी ले बने बुनाए हे बाबू रे, कलेजी ले तो मैं ही खाहूँ अकेल्ला। अरे नहीं ना यार, दूनों भाई आधी आधा खा लेबो ना यार मिल बांट के। त साले टुरा पहिली ले होशियारी काबर मारत हस बे? तैं कुकरी खाए जाबे धन ऑपरेशन करे बे, पहिली ले कलेजी ल गिन डारत हस। कस बे भोभला, गाड़ी ला ठीक से संभाल के चला ना बे, कइसे लहरा लहरा के चलात हस? नवा साल के चक्कर म कहूँ नवा हॉस्पिटल झन पहुंच जाही। तैं चिंता झन कर मोर भाई रे, तैं फिकर बस कर, तोर भाई ह हैवी ड्राइवर हे, गाड़ी लहरा के चलही तभो अपन ठिकाना म ही जाके रुकही। गिरव बस तोरे साले, तोला नरियर बूच के नीच दुहिच कर। अरे नहीं गिराव ना यार, तैं टेंशन काबर लेथस? अरे अब तैं कइसे सूरा कस मुंह ला लटका डारे हस बे भुसुड़? त का दांत कान निपोरव बे तुमन के आघू म? ए कल्लू ह सारा ह रद्दा भर पाद पाद के प्रदूषण फैलात हवय। अउ तो अउ, तुमन मोर कलेजी के घलो बांटा हिस्सा कर डारे हव। साले टुरा, तोर कलेजी ले तो कुकुर घलो नी सूंघही रे। त महूं ह मोर ला नी खाए थोरे साले। वइसे भी तैं कलेजी खा चाहे पोटी ले खा, तोर पेट म जाके वो हागेच तो बनही बे। त तोर पेट म का हीरा मोती बनही बे अड़हा साले? अउ कस बे कल्लू, त थैली म का धरे हवस बे? जब ले गाड़ी म बइठे हंव तब ले सूजा कस गड़त हवय। सूजा नोहय मोर भाई, अगरबत्ती हरे यार। मैं सोचत रहे हंव ना, रद्दा म जाबो त शंकर भगवान के मंदिर म रुक के पूजा करबो अउ नवा साल म पुण्य कमा लेहूं कहिके। हाँ त रे साले अड़हा, कुकरी मारे बर जात हस अउ पुण्य कमाए के बात करत हस बे। तोर इसना बुद्धि म तो यमराज घलो ल हार्ट अटैक आ जाही। त तुंहरे कस रहूं बे साले हो, पहिली पूजा करबो फेर कुकरी खाबो, त पुण्य कमा के पाप धोआबो। ए भैया गा, भैया गा, ओ दे आ गे नमरैया गा। अरे चला रे, आज तो फुल पार्टी करना है रे चेपटी। का खुशबू हे यार, ए कुकरी हे तो सेंट घलो ला फेल कर दिही यार, माँ कसम। अरे मैं पादे होते तोर नाक तक पहुंच गिस का रे ठेलका? ले बने हे सूंघ सूंघ, अउ मस्त लंबा लंबा सांस ले लेके सूंघ। चुप बे साले, मैं कुकरी के खुशबू ला कहत हों धन तोर पादे ला बे? हाँ, जबरदस्त, लाजवाब। अरे हाँ यार ठेलका, तोर हाथ म तो मोर डौकी के पावर हे। मोर डौकी घलो इसने कुकरी रांधथे त अंगरी ले चाट चाट के खाथों मैं। तोर डौकी हे तो छेछन खोदली हे बे भुसुड़ भैया, साग म छेछन घलो ला खोदल के डारत होही, तभे अंगठी ले चाट चाट के खाथस तैं। चुप बे खुबू, साले तैं तो भारी होशियार हस रे। बने तो कहत हे बे, तोर डौकी ह नाक के छेछन खोदलत रथे, अउ तैं ह दिन भर कुला खजवात रथस। अब खजवाही कुला ह त नी खजवाहूं बे, तोला खजवाए के शौक हे त तैं खजवा दे। चुप बे सारा। अरे कुकरी ला झोरहा बनाओ के सुक्खा बे? लसलसहा बनाबे भैया, उसने ह मिठाथे एकदम मस्त वाला। हाँ यार ठेलका, मस्त चपचपहा बनाबे एकदम। हाँ ठीक हे रे भाई हो। ये दे, बन गे रे तोर कुकरी साग ह। ए चेपटी रे, दिल मोरे गावे गाना, तारे नारे नारे नाना। कुकरी खाबो औहा झौहा, औहा झौहा, औहा झौहा। अरे लावा त बे, पौवा पानी ल कति लुकोय हवा? भैया गा, भैया गा, महूं पौवा पीहूं गा। अरे, लइका मन नहीं पिया बे? मैं नहीं गा, मैं नहीं, मैं कुछु नहीं जानो, महूं पीहूं माने पीहूं। हाँ ठीक हे रे खुबू, तहूं पीबे। पहिली जा, ओ दे गाड़ी म रखाय ना पीछू म, ओई मेर बाल्टा म पानी हे, ओई ले जा लेके आबे, तहाँ तहूं पीबे। हाँ भैया, ठीक हे गा। साले हो, लइका ल भुलवारे घलो नहीं जाना बे। चला जल्दी से डिस्पोजल म पौवा ल ढारा अउ खुबू के आए के पहिली फटाफट निपटावा। हाँ भाई भुसुड़, हाँ यार, मोर बर झन बनइहा यार एको पेग। तुमन तो जानत हव मैं दारू नी पियंव तेला। अउ तो अउ मोर बड़का दाई घलो मोला कसम दे दे हवय। चल बे कसम वाला आय हस, ओकर असन असन तो हमन कतको कन कसम ल गुटखा कस खा के थूक देथन बे। नहीं भाई ठेलका, मैं नी पियंव यार, तैं तो जानतेच हस। अरे ले ना बे, कुछु नी होय, एक पेग बस तो मारबे। ले ना बे भोभला, एक पेग म कुछु नी हो जाय, साले तहूं भाव खात हस। देख बे, सब कतका प्यार से कहत हे तभो तैं नी पियंव कहत हस। सारा टुरा हो, ये शुरुआत हे। सब दरुहा मन ना इसने नहीं पियौं, नहीं पियौं कहिके पी देथे, तहाँ बाद में वही आदमी मन ना अखंड दरुहा बन जाथे। मैं नहीं पियौं भैया। नहीं पियस रे भोभला, अपन दोस्त ठेलका के बात ला नहीं मानस तैं। अरे ले ना बे भोभला, एके पेग के बस तो बात हे। देख भोभला, तोला मोर दोस्ती के कसम हे, अगर नहीं पीबे ना, त आजिच मैं मर जाहूँ। हाँ, सारा बेटा हो, इमोशनल अत्याचार करत हव बे सब के सब। लेवा रे साले टुरा हो, चला पेग बनावा अब, अब तो पीबेच करहूँ। ले रे भाई भोभला, ये दे पेग बन गे रे, गटका अब। ये गोट, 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 गोट। गोट, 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 गोट। भारी करू यार। भारी करू रे भाई हो। अरे, ये होइस ना बात रे भोभला। चला भाई गटकावा रे, ये चे। गोट, गोट, गोट। मजा आ गया यार। अबे ठेलका, एमा तो नून डराच नहीं हे बे। साले बे, कैसे नहीं डराय होही नून? देख तो बने। हाँ बे भोभला, एमा तो नून डराच नहीं हे यार। कस बे भुसुड़, सारा दतवा नून कहाँ हे बे? नून? अरे, नून ला तो कल्लू लाने वाला रहिस यार, वही ला चेताय रहे हँव। अबे कल्लू, नून कहाँ हे बे? निकाल नून ला, नहीं त तोर मुड़ी म मिर्चा ला पीस के बिन नून के चटनी बना दूँ सारा। अरे यार, नून लेहे ला तो भुला गे मैं। ओ कोदू दुकान म अगरबत्ती बिसाय ना, तहाँ 2 रुपया बस बाँचे रहिस यार, सिर्फ 2 रुपया। त सारा कलुआ, तोला तो सब सामान ला रेडी करके रखे ल कहे रहे हँव बे, त नमक ह कहाँ बे? कुछु ला नहीं भुलाय हँव, कुछु ला नहीं भुलाय हँव, सब सामान ला धर डारे हँव, त कहाँ हे नमक ह बे? कुछु ला नहीं भुलाय हस त? सुवारी भाई ठेलका, सुवारी, मिसकेट हो गे यार। धर अब कांदा ला, कर तो डारे फांदा ला। जा न यार भोभला, जा न, तैं फटाक से नून ले आबे यार, जा न घर ले। सारा कुकुर, अगरबत्ती बिसाय बर अउ गुटखा खाय बर तोर जेब म पैसा हे अउ नून ला बिसाय बर पैसा नहीं पाबे, त जाबे चुपचाप नून लेके आबे, नहीं त बेशरम के गोजी म इच कर सुटियाहूँ तोला। देखा भाई हो, महूँ बराबर पैसा मिलाय हँव। ए भुसुड़ ह 50 रुपया बस दे हे, इला भेजा नून लेहे बर। मैं नहीं जाऊँ भैया नून लेहे बर। सारा कल्लू तैं भुला के आय हस अउ मोला लेहे जाय बर कहत हस, मैं ह नहीं जाऊँ भैया। रहे देबे तोर सब चोचला ला। अबे भुसुड़, तैं जा अउ नून ला लेके आबे, जादा नौटंकी झन करे में। मैं नहीं जाऊँ ना यार, कल्लू ला भेज, उही ह भुला गे, उही ह जाही। साले टुरा 50 रुपया मिलाना अउ 500 के पावर दिखाना, चुपचाप जाबे नून लेके आ, नहीं त एक गुरिया घलो खा नहीं पाबे। लेवा बे, ठीक हे त जात हँव। सारा हो अपन दारी रोंटाही करथा। बढ़िया करेस रे ठेलका, जो भुसुड़ ला नून ले ल भेजेस। ओ सारा बड़ खतरा हे, अभी रतिस ना त बिना नून के घलो आधा किलो ला अकेला खा दे रतिस। हाँ भाई, लेकिन आधा घंटा हो गे, साले टुरा अभी ले कैसे नहीं आत हे? ए सारा भुसुड़ा नून लेहे गे हे धन अमेरिका के राष्ट्रपति बने गे हे। अबे मोर नशा ह धीरे धीरे बाढ़त हे यार। चला भाई के बिना नून के खाबो, ओकर आज ले तो हमन कुकरिया ला सिरवा डारबो। हाँ ठीक कहत हस रे भोभला। रहे दे सारा बेटा ला वही करती, ओकर बर झोर बस बचाई है। चला खावा भाई के। हाँ, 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 सारा हो, मैं तो जानतेच रहे हँव बे, मैं नून लेहे जाहूँ त तुमन कुकरी ल खइहा कहिके, तेकरे ले मैं नून लेहे गेच नहीं हँव, आमा पेड़ के पीछू म लुका के देखत रहे हँव। हाँ त रे सारा कुकुर बेर्रा भुसुड़, 1 घंटा ले तोर दाई के दुल्हा खोजत रहे बे सारा दतवा, अगोरत अगोरत सारे ले नवा साल खराब हो गे पूरा, नवा साल के पिकनिक हो गे पूरा खिक खिक। ए दे भैया पानी गा। ए सारा भुसुड़ के मुंह म मार सब पानी ला रे खूबू। एक ठे दिमाग नहीं हे सारा कुकुर के, लुका के देखत रहिस हे। अबे नून ला लेके नहीं आ जा रहे ते रे कुकुर। मैं ह भुलाय त भुलाय, तैं ह तो नून लेके आ जाते बे साले। अरे लेवा न यार भाई के छोड़ा, बिना नून के खा लेबो, कायच हो जाही। नवा साल बिना नून के बेहाल हो गे यार, माँ कसम। कुछु लगथे रे तोला सारा भुसुड़, अड़हा गतर के, नून बिना साग ह मिठाथे रे। अब पिकनिक आए हन त एके दारी सफ्फा कुकरी ल खा देतेन का बे, नून तक नहीं ले जा सके सारा। पीछे देखो, पीछे। भैया गा, भैया गा, तुमन एती झगड़ा होवत हा, ओती कुकुर ह सब कुकरी ला करहइया सुद्धा धर के लेगत हे। हाँ? लुई, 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 लुई। रुक रे सारा भुसुड़, आज तो तोला नहीं छोड़ों रे। तोरे कारण ना पूरा कुकुर ह सब कुकरी ल धर के लेगे। तोर कारण पूरा हमर नवा साल के पिकनिक खराब हो गे सारा। ये दादा, बाबा भागा रे। अबे थारी के कुकरी ला कोने खाही? कोने खाही संगवारी हो? मैं ह खाहूं अकेला चाट चाट के। हैप्पी न्यू ईयर संगवारी हो, अउ कुकरी खाबो थारी थारी हो।